कराची नई टहीअ जी ख़ूबसूरत शाइर मुजीब सिंधीअ सां सिंधी अदबी संगत शाख मल्ली तरफ़ां अवामी प्रेस क्लब मलिर में रिहाइण रचाई वई, जंहिंमें इलाक़े जे नामवर अदीबनि, शाइरनि, सहाफ़ियुनि, सियासी समाजी कारकुननि वॾी तादाद में शिरकत कई। इन मौक़े ते मुजीब सिंधीअ खे गुलनि जा हार पाराए अजरकुनि जा तोहफ़ा पेश कया विया ऐं सिंधी अदबी ख़िदमतुनि खे भेट ॾिनी वई। इन मौक़े ते शाइर अमृता डाहिरी सदारती ख़िताब कंदे चयो त मुजीब सिंधी नई नस्ल जे अहसासनि, दर्दनि, जज़्बनि खे ख़ूबसूरती सां लफ़्ज़नि में पिरोए थो। संदसि शाइरनि नवनि रस्तनि जी तलाश हुबुल वतनी ऐं इंसानी जज़्बे जो आईनो आहे। ख़ासि महिमान सिंधी अदबी संगत जे मरकज़ी राब्ता सेक्रेटरी राशिद लखमी चयो त अहिड़नि अदबी प्रोग्रामनि ज़रिए नई टहीअ जे तख़लीक़ी सलाहियतुनि खे साराहण सां गॾोगॾु सिंधी ॿोली ऐं अदब जे वाधारे लाइ बि हमवार रस्तो पैदा थिए थो। हुन चयो त शाइरी रुॻो लफ़्ज़नि जो कमाल नाहे पर दिलि जे दिलि सां राब्तो बाहे। इन मौक़े ते क़ौमी शाइर गफ़ूर शाह तक़वी, वहीद मोहसिन, इरफान अब्बासी, असगर बाग़ी ॿियनि ख़िताब कंदे चयो त मुख़्तलिफ़ शाइरनि आसिम अबड़ो, माहम कुरई ऐं ॿिया पिण गीत पेश कया। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।